इब आया ना लाइन पे, नू तो कह देंदे चा बना देंगे ना, मैं क्यों बनाऊं ये पोते की चा चा में। देख, आज तो चा चा बनवाई है, रोटी भी बनवाऊंगी तेरे तै, क्यों चिंता करे है? कड़े सुन लिया तो नू कहेगा, हाँ, डट जा, मैं खुआऊं तने। ले, पाछे तो आराम करे है वा। डिम्पल। हाँ माँ। तू तो नू कही थी आराम कर ले, के काम के लाग रही है तू? माँ, अलमारी खिंड रही थी, मैं कहा ले जचा दूँ हूँ। ये तो नू खिंडी रहेगी, पाछे कर लिए, आजा। मैं तो काम काम में भूल जाऊँ हूँ, अर तन्ने भी याद कोनी रहे, कम से कम दवाई की तो याद रख लिया कर। तेरा दवाई का टाइम हो रहा है, ले आजा, चल उड़े। मेरी बात सुन, काम तो मैं अपना आप कर लूंगी, किमे काम हो तो मेरे ते बोल दिया कर। तू बस अपना ध्यान रखा कर और मेरे पोते का ध्यान रखा कर तू। ठीक सै माँ। ठीक है ना? पी ले दवाई यार, सो जी, फिर आराम कर लिए। कड़े मन्ने फेर उड़े पावै तू। ना, इस कमरा में बेड पे पाऊंगी, चला के हाँ, देख लिए। इब कल रेप टांगी धरूंगी, सोच लिए। ठीक सै। हाँ, ठीक सै, पी के आराम कर ले। ठीक। देख्या बेटा, तेरे आण तै पहले किसी और ही तेरी दादी मेरा इतना ध्यान राखे है, तो सोच तेरा कितना राखेगी। न्यू कह सै आराम कर ले, माँ भी। अब सो जाऊँ हूँ, ना तो फिर आ जाएगी और न्यू कहेगी, के कही थी, आराम कोन करती। सुना है के? हाँ। पूरा। बताओ। दवाई खत्म हो गई होगी। हाँ, बस आज लास्ट थी वा। दूध आले सवेरे दिया करूँ जो, इब लेके जान लाग रही हूँ। ठीक सै, दे दे। ठीक सै, ले। ले भाई, पोता हो जाएगा, मौज हो जाएगी। मैं तो फूल्या कोन समाऊंगा। और देखिए, बढ़िया वाला दसोठन करना है। डिम्पल। हाँ। तो इसमें के देखे तू? माँ, कार्टून देखूं थी। हाँ, तू रहन दे, मेरा पोता आगा, उसका मुंह भी कार्टून वर्गा कर देगी तू। रहन दे, दे दे। आराम करन की कहूँ, वो तो होंदा कोनी तेरे तै। ले, दूध पी ले। दूध पी ले, दवाई ले ले, बस सारा दिन यो ही काम रहे है। तो ये तो टाइम पर लेना पड़ेगा बेटा। ये दूध पीवेगी जदे तो मेरा पोता तंदुरुस्त होगा, मेरे लिए डाल है, मोटा मोटा गोल मटोल। ठीक है, टिंडे जैसा है। सुगली। ठीक सै पीऊँ, मैं तो मजाक करूँ थी। हाँ, मजाक करूँ थी। घणी मजाक करन लाग गई है तू। दूध पी के अर आराम तै सो जाइए। ठीक। दे यो। फिर देखेगी तू कार्टून से। हाँ, इब तो ले जा। और जब वो होगा, वो देखेगा, जब के करेगी? जब उसने तो दे देगी। देख ले बेटा, देख ले। कितना भर के ले आई गिलास माँ, भावे भी कोनी। पीना पड़े है, के करूँ, ना तो छो में आ जाएगी। ये दवाई ना ले, दवाई ना ले, फोन भी लेगी, के करूँ, के करना है, सो जाऊँ। काम तो करन नहीं देगी वा, कार्टून देखूँ थी, फोन भी लेगी। माँ, माँ, माँ। ये क्या हो गया? हैं? माँ। सुती थी, अचानक पेट में दर्द हो गया। ए, न्यू कुकर हो गया तेरे एकदम तै पेट में दर्द, हैं? बेरा ना, दवाई लेके सोई थी। अरे, इब करूं के मैं? घरां भी कोई कोनी, इस बुड्ढे नै भी जक नी पड़ती घरां, मुंह उठावै है, चालदा बणै है। इब के करूं मैं? माँ, उस दिन दर्द था ना, उससे फालतू दर्द हो रहा है। हे भगवान, इब ये छोरा भी घरां कोनी, कोई सा भी घरां कोनी, अकेली रहगी मैं, करूं के? माँ। ले, देखूं, ले दिखाणी, आते जा धीरे। क्या हो गया माँ? ए बेटे, तू, हैं? चलो ठीक कर। क्या हो गया? पेट दुखै इसका, जल्दी कर। डॉक्टर के ले चल इसने। डॉक्टर के ले जा। हाँ। खड़ी हो। अचानक हो गया, उस दिन भी ना था इतना तो। ठीक सै, तू लेके चल इसने, मैं तेरे बाबू ने बुला के ले आऊं, ठीक है? हे भगवान, बेरा ना के रहा होगा कि मैं, कितनी देर होगी उनने गए ने भी, आए कोनी है इब लगे। भगवान, देखिए थोड़ा। ऐसी समस्या करी, मैं उड़ै धर्माली में बैठा था, बुला ए लेंदे मन्नै। हाँ, बैठे था, कदे टाइम पर घर नै पावै सै के? सवेरे निकला है, बस वो तासां दिखै तन्नै और किम्मे कोनी। पड़ जाएगी तासां खेलण तै पार तेरी। टाइम पर घर ना हुआ तो टाइम तै ना ले जाऊं और मैं उसने। इब हांडे जा मुंह उठा के, कदे नू नै, कदे नू नै। यो मेरा काम सै, तेरा काम सै? मेरी बात सुन, सुसरा हूँ मैं, कोई नणद थोड़ा ए हूँ, कोई देवर थोड़ा ए हूँ, गेल गेल हांडे जाऊंगा या तो आड़ै बैठा रहूंगा। आपे फिर न्यू कही, आड़ै माणसां में बैठा कर लुगाइयां बैठा रह है। ये मन्नै भी दिखै है सुसरा सै, पर मन्नै के बेरा, इन चीजां का ज्ञान सै के मन्नै? गेली तो चाल जा आदमी, कम से कम मेरे तै के उठाई जा है वा। फिर मन्नै सुपना आया उड़ै बैठे नै। तन्नै सुपना नहीं आया, तन्नै तो देखने चाहिए भाई, घरां मान ले भी इसी कंडीशन है, कदे भी जरूरत पड़ सके है। ठीक सै, तू भी कह ले। तू भी कह ले। दिमाग खराब कर रखा है। खुद की गलती कोन देखै ना। अरे, गलती में आया के? ठीक सै, नहीं आया तो दिमाग ना खराब करे। बेरा कोनी कितना टाइम और लागेगा उनने। देखो जी, इन्होंने कुछ गलत खाया है, जिनके कारण इनको फूड पॉइजनिंग हुआ है, जिसके कारण बच्चेदानी पर गहरा असर हुआ है। ये कभी अब माँ नहीं बन सकती। डॉक्टर साहब, या के कहण लाग रहे हो आप? ये झूठ बोले, मैं तो माँ बणन वाली हूँ ना। अरे हाँ, हाँ। इन्हें कहो ना, दोबारा टेस्ट करेंगे। कोई तो इलाज होगा। सॉरी जी, हम आपकी कोई मदद नहीं कर सकते। तो डॉक्टर साहब, साइंस थोड़ी हार जाएगी, बस फूड पॉइजन ते दिक्कत आ गई। हाँ जी। फिर माँ क्यों नहीं बन सकती है भैया? ना, ना, मेरा पहले भी पेट में दर्द हुआ था ना, ऐसी कोई बात कोन थी। एक बार ढंग से पूछो ना आप। बताओ ना डॉक्टर साहब नू। बस इनको फूड पॉइजन हुआ, कुछ गलत खाया इन्होंने, कुछ ऐसा हुआ। मैंने कुछ कोन खाया जी गलत, मैं तो कोई बात नहीं, कोई बात नहीं, तू चिंता ना करे, चल। ठीक है डॉक्टर साहब, चल, चल, चल। एक बार माँ के कहेगी, एक बार न्यू कहो, बड़ा डॉक्टर ने बुलाओ, वो चेकअप करेंगे मेरा। बड़े डॉक्टर हैं। इनने कुछ भी ना बेरा, पेट में दर्द तो मेरे पहले भी हुआ था, आपने बेरा आया था। तो आड़े क्यों रो तू? चल, चल, चल। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है। ले, आ गई। बेटा राकेश, के कह्या डॉक्टर ने? ये रोवे क्यों सै? राकेश। क्यों क्या? रो ना बेटा, के बात सै? अरे क्या हो गया? बोलेगा के किमे? देख मेरे कालजा सा बैठा जा है। हम तो जिसे थे ना, उसे रहे। उसे रहे के? पहली ये ना बुझावा तू। के हो गया, बता दे। मालूम तो मैंने क्यों इसे है? पहली वाली बात कोनी माँ। माँ, जिसकी तू बाट देखे ना, वो ही ना आवे तेरे धोरे। हैं? क्या हो गया? क्यां तै कोनी आवे? हैं? माँ, यो तो मन्ने भी ना बेरा। के होया? डॉक्टर न्यू कही है, बेरा कोनी, इन्फेक्शन हो गया। इसका बच्चादानी मारो, या जिंदगी में कदे माँ कोन बन सके। मैं कदे बाप कोन बन सकूं। माँ, तू कदे भी पोता कोन बना सके। लेकिन एक बात बता माँ, इतनी दवाई दी है, हैं? इतनी देखभाल करी है इसकी, और फिर कमी कड़े रहगी? मैं न्यू पूछना चाहूँ माँ। कमी तो मेरी किस्मत में है, बेरा पाट गया मन्ने। ना बेटा, तेरी किस्मत में कोई कमी कोनी, ये सारी गलती मेरी ही है। बेटा, मन्ने माफ कर दे, मन्ने पोते के चक्कर में आ दवाई लेके दे दी। अरे बाबू, तन्ने कती भी शर्म कोनी आई? माँ करती तो अच्छी लगती ये काम, और आदमी हो गे ये काम। माँ, मेरे तै बताई कोनी आपने, अक आपने पोता चाहिए था, बालक नहीं। मन्ने कोनी बेरा था, मन्ने तो सही खातर करया था। मन्ने के बेरा इसकी बातां में आके मन्ने वो दवाई दे दी। मन्ने कही थी, न्यू बोले कि तू कौन सा गलत करे है, पोता हो जाएगा तो कौन सी वो है। नहीं, पूछ लो ना, आप क्यों खड़े हो गए बाबू तै? कितने पोते मिल गए बाबू ने यो करके मेरे साथ, कितने पोते खिला लिए। बेटा, मन्ने माफ कर दे, मेरे गलती होगी। बाबू, गलती तो माफ कर दी जाया करे, यो आपने पाप कर दिया। और मैं तो आप तै इतनी छोटी हूँ, अक इस पाप की सजा भी कोन दे सकूँ आपने। बेटा, मन्ने भी कोनी सोची समझी, इनके कहण पे दवाई दे दी। माँ, तेरे तो बेटा सै, तू तो इसने देख देख के जी लेगी, और मन्ने देख ले तू। ना रो मेरी। मन्ने के सोची थी, अक बालक आओगा घर में छोटा सा, जद वो रोवेगा ना तो भी अच्छा लगेगा, और जद वो बोलेगा, जद सबके कानां में मिश्री सी घुल जाएगी। और माँ, मन्ने न्यू बता, जब छोरी हो जाती तो के वा तन्ने दादी कोनी कहती, अक बाबू ने दादा कोनी कहती? सारे किमे कहती डिम्पल। फिर न्यू क्यों करया बाबू ने? एक बार मन्ने बताते माँ, मैं इनने कहती, ये बाबू ने समझा देते, बालक में फर्क करके। आज हम रह गए ना बिना बालक के। कित तै ल्याऊं माँ, मन्ने बता दे, ल्या देगी तू? ल्या दे, नहीं किते मिलता हो तो। तेरे गुनाहगार सां बेटा। बाबू, एक एक शब्द है ना डॉक्टर का, आड़े लागण लग रहा है। माँ कोन बण सके, बाप कोन बण सके। बाबू, कसूती कर दी थमने म्हारे गेल्यां। बेटा, माफ कर दे। कसूती कर दी। बेटा, कोई भी माँ बाप इसा कोनी जो औलाद का बुरा चाहवे। बस अनपढ़ ला ले, चाहे कम ज्ञान लगा ले, पोते की आस में मन्ने यो कर दिया। अर बेटा, माफ करने के लायक तो कोनी थी। मैं के कहूँ, कुछ नहीं कह सकता। मैं तो तन्ने माफ करूँ कोनी बाबू, मैं तो करूँ कोनी। और है ना, बात सुन ले बाबू, माँ, इस घर ने छोड़ के चले जावांगे बस। क्यों बेटा? बेटा, ऐसा काम नहीं। आया दर्द, दर्द आओ ना। वो भीतरला म्हारा भी फूकण लग रहा है, उस दर्द में जलण लग रहे हैं हम। मैं तो बाप सूं, सहन कर लूंगा, या क्यूकर सहन करेगी? बेटी, तू या सहन क्यूकर करेगी? घर छोड़ के ना जाइए बेटा। माँ, जिस लुगाई के बालक ना हो ना, वो पत्थर जिसी हो है। बांझ जब तक कहा करे लोग उसने, न्यूए बांझ कोई ना कहता। और सुन के देख बांझ शब्द, कान के पर्दे सुन्न ना हो जा तो, जब तन्ने कोई कह तो माँ किसा लग गया, बस उसा ए मन्ने लग गया। बेटी बस। लागी कोनी करते, हैं? पहला बांझ कहा करते, इब के कहेंगे, नू बता मन्ने, पहला तो बांझ कहा करते, इब के कहेंगे? बाबू के कहेंगे, बता, सै कोई नाम देने ने? बेटा, मेरे को कोई जवाब कोनी, मैं तो हार गया। और बेटी, मन्ने माफ कर दो। घर छोड़ के ना जाइए बेटा, मर जाऊंगी मैं। अगर घर छोड़ के जाना है तो मन्ने जाना पड़ेगा बेटा, बस मैं इस घर में रहने के लायक नहीं। घर छोड़ो चाहे कुछ भी छोड़ो, मेरी क्या गलती थी इसमें, हैं? बताओ, मैं बाट को देखूं थी के? गलती कोनी थी बेटा। अक मन्ने मेरा ध्यान ना रखा। माँ ने कही ना, उतना आराम करया मन्ने, और माँ ने दी जद दवाई ली मन्ने। बताओ, मन्ने आपकी बात कोन मानी थी के, अक माँ की कोन मानी थी? बेटा, तेरी गुनाहगार हूँ, जो सजा देनी चाहे ना, वा दे दे, पर माँ, सजा दिया तो के हो जाएगा सजा दिया तो? मेरा गया वो वापस आ जाएगा के? जा बता तो ले, मैं तन्ने सजा भी सुना दूंगी। अब तू मन्ने और सजा दे ले, पर मन्ने ल्या दे ले, कित तै ल्या के ले, मैं झोली फंसा दूं तेरे घरे। माँ, माफी ते किमे ना हो, माफी ते किसे का जी कोन डटे। माफी तो एक छोटा शब्द है, दो अक्षर का। एक माँ कानी कोन देख्या तुमने? अरे तम तो माँ थी। कोनी समझ में आई मेरे। मत मारी गई थी, मैं सब किमे भूल गई। मत मारी गई थी। म्हारा फैसला है यो, हम घर छोड़ के जावांगे। मर जाएंगे मैं तेरे बिना। बेटा, समझा ना इसने। हाँ माँ, तू तो मरे जाएगी, इसने जाण तो दे एक बार। और मैं भी तो तेरे आगे खड़ी हूँ, सांस लेण लाग रही हूँ, मैं जिंदा सूं के? ठीक है ये, एक बार आपने भी तो बेरा पाटना चाहिए, बे औलाद होण का दुख के होगा। बेटी, दुख हमने भी घणा ए सै, मगर के करां, पर तेरे आस में कर दिया, गलती होगी बेटा, माफ कर दे। हाँ बाबू, आपने दुख होगा, आपने तो बालक होण का भी दुख था, था ना दुख, जदे तो पोता चाहिए था, पोती हो जाती तो आप घणे दुखी नहीं हो जाते। छोरी जांदी तो के आट थी, हैं? बेटा, सारे पोता चाहवै हैं, मैंने के गलती करी थी? हाँ बाबू, आपकी कोई गलती कोनी। मेरी जिंदगी का भी फैसला आप लो और मेरे बालक की जिंदगी का भी फैसला आप लो। मैं तो बस मशीन हूँ। तू जो कुछ भी कह ले बेटा, झोली मार ले, मन्ने सारा किमे कह ले, मैं आज तेरे आगे बोलण जोगी कोनी। बस, चुप हो, चुप हो जा, बस। संतोष, बहू ने भीतर ले जा। बस चुप हो। बस। बस। डिम्पल, मेरी गलती क्या थी, मन्ने बता दो बस। बस, चुप हो, चुप हो। चुप हो जा। जा भीतर ले चल इसने। जो विधि का विधान वो तो मिटेगा, हैं? मिट गया था, न्यू मत कहो आप ना मिटे, मिट गया था। अगर बालक भी होता मेरा, जब छोरी हो जाती तो क्या होता? मेरी गोद तो भर जाती। न्यू मत कहो कोनी मिटे, मिट गया था मेरे नाम का तो। पर हाँ, अरे बाबू खुश हो गए होंगे ना, सब कुछ खत्म करके, सब कुछ मिटा के। मेरी बात सुनो बेटा, गलती हो जाए इंसान पर, उसने माफ भी कर दिया करे। और सांस सै तो आस सै बेटा, सब्र रखो, सब किमे हो जाएगा थारे। हाँ। सब्र का फल मीठा हो बेटा। आस थी मन्ने, कै साल तक बाट देखूं थी मैं, हुई मेरी आस भी पूरी, पर मन्ने लगा आप खुश कोन थे। हाँ बेटा, ठीक है, कह ले। ठीक सै, रो ना। क्योंकि आज मैं तेरा गुनहगार हूँ। पवन, आज जो तन्ने करया है ना, मेरे ख्याल में ऐसा इंसान धरती पर पहला तू ए पावैगा।